बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। दस्तूर हयात के प्यारे नाजरीन, उम्मीद करते हैं आप सब खैरियत से होंगे। आज की वीडियो में आप मुलाहिजा करेंगे जुल्करनैन का मुकम्मल किस्सा, तो वीडियो को स्किप नहीं कीजिएगा और मुकम्मल देखिएगा ताकि कोई अहम मालूमात आपसे मिस ना हो जाए। तो आइए आगाज करते हैं आज की वीडियो का। मौरखीन लिखते हैं कि पूरी दुनिया पर सुल्तनत तो हुकूमत करने वाले 4 बादशाह गुजरे हैं, जिनमें 2 मोमिन और 2 काफर थे। मोमिन हजरत सुलेमान अलैहिस्सलाम और जुल्करनैन, जबकि काफर निमरूद और बख्त नसर थे। जुल्करनैन वही बादशाह हैं जिनसे यहूदी उलमा ने कुरैश के लोगों के जरिए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की नबूवत का इम्तिहान लेने के लिए सवाल किया था, और अल्लाह ताला ने वही के जरिए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को आगाही फरमाई थी। चुनाचे सूरह कहफ की आयत 83 से 98 तक में अल्लाह ताला ने जुल्करनैन का वाकया बयान फरमाया। जुल्करनैन एक नेक और आदिल बादशाह थे, जिन्होंने मशरिक से मगरिब तक तमाम ममालिक फतेह करके वहां अदल व इंसाफ पर मबनी हुकूमत कायम की। अल्लाह ताला ने उन्हें बेशुमार वसाइल और हर तरह के साजो सामान और कुव्वत से नवाजा था। उन्होंने दुनिया फतेह करने के लिए 3 अतराफ सफर किए, मगरिब में ईरान से बहरा रूम तक, मशरिक में बलूचिस्तान से मकरान और शुमाल में कोहिस्तानी सिलसिलों तक। एक सफर के दौरान इस नेक दिल बादशाह ने लोगों की शिकायत पर 2 पहाड़ों के दरमियान दरों को एक बुलंदो बाला मोटी आहनी दीवार के जरिए बंद कर दिया, जिससे उस इलाके के लोग बदहैबत और बदशक्ल याजूज व माजूज की शरारतों से महफूज हो गए। जुल्करनैन कौन थे, किस जमाने में थे, नबी थे या वली, इन तमाम बातों की तफसील न कुरान मजीद में मौजूद है और न ही अहादीस मुबारका में। इस हवाले से दुनियावी कुतुब में जो तफसीलात मौजूद हैं वो सब तारीखी रिवायात का मजमुआ है, इसलिए उनमें मुख्तलिफ अक़वाल और आरा हैं जो एक कहानी से ज्यादा हैसियत नहीं रखती, और उनकी सेहत से मुतालिक वसूख से कोई बात नहीं कही जा सकती। ताहम इस वीडियो में आपकी आगाही के लिए जुल्करनैन के हवाले से मारूफ उलमा इकराम की मुस्तनिद तफासिर में बयान किए गए वाक़यात पेश किए जा रहे हैं। लफ्ज़ किरण के माने मुख्तलिफ हैं, सींग, गेसू, सूरज की शुआ और जमाना दराज वगैरह, जबकि जुल्करनैन के लफ्जी मानी 2 सींगों वाला के हैं। इस नाम की असल वजूह क्या थी, इस हवाले से मुख्तलिफ आ रहे हैं। क्या उनके सर पर 2 सींग थे, या उन्होंने मगरिब व मशरिक फतेह करके दुनिया के दोनों किनारों पर पहुंचकर सूरज के किरण यानी उसकी शुआओं का मुशाहिदा किया, इसलिए उन्हें जुल्करनैन कहा गया। बाज ने लिखा कि उनके बाल दराज थे और उन्हें वो 2 चोटियों में बांध लेते थे। बाज के नजदीक उनके सर पर दोनों जानिब चोट के निशान थे, और कुछ ने लिखा कि वो जो ताज सर पर पहनते थे उस पर 2 सींग बने हुए थे। वल्लाहु आलम। नाजरीन, कदीम रिवायात में जुल्करनैन के बारे में ऐसी मालूमात भी मिलती हैं कि इब्तदाई उम्र में वो एक छोटी सी मुमलकत के शहजादे थे। जब उनके अपने मुल्क में कुछ ऐसे हालात पैदा हो गए जिसकी बिना पर कुछ लोग उनकी जान के दरपे हो गए, तो वो किसी न किसी तरह वहां से बच निकलने में कामयाब हो गए और कुछ अरसा सहरा में रूपोश रहे। रूपोशी के उस दौर में उनके पास किसी नबी की तालीमात पहुंची। ये भी मुमकिन है कि ज़रतश्त ही अल्लाह के नबी हों और उन्हीं की तालीमात से उन्होंने इस्तिफादा किया हो। बहरहाल, कुरान करीम ने जुल्करनैन का जो किरदार पेश किया है वो एक नेक और सालेह बंदा मोमिन का है। बयानुल कुरान, जिल्द नंबर 4, सफ़ा नंबर 383। दुनिया में जुल्करनैन नाम के कई लोग मशहूर हुए, और हर जमाने के जुल्करनैन का लक़ब सिकंदर था। हजरत मसीह अलैहिस्सलाम की पैदाइश से तकरीबन 300 साल पहले एक बादशाह सिकंदर आजम के नाम से मशहूर था, जिसे यूनानी, रूमी और मकदूनी वगैरह के लक़ब से याद किया जाता है। उस बादशाह का वजीर और उस्ताद अरस्तू था, और अंग्रेजी में उसे अलेक्जेंडर कहा जाता है। सिकंदर आजम 20 साल की उम्र में मकदूनिया का बादशाह बना। 23 साल की उम्र में मकदूनिया से निकला और पूरे यूनान को फतेह करता हुआ तुर्किया में दाखिल हो गया। फिर ईरान में दारा को शिकस्त देकर शाम पहुंचा। वहां से यरूशलेम और बाबुल को रोनता हुआ मिस्र जा पहुंचा। उसके बाद उसने सोने की चिड़िया हिंदुस्तान का रुख किया और से जंग की। अपने खूबसूरत और वफादार घोड़े की याद में फालिया शहर आबाद किया। वापसी पर मकरान होता हुआ अपने वतन मकदूनिया की जानिब रवाना हुआ, लेकिन रास्ते में उसे मलकल मौत ने आ दबूचा। यूं 323 कबले मसीह में वो सिर्फ 33 साल की उम्र पाकर बख्त नसर के महल में इंतकाल कर गया। सिकंदर आजम ने 10 बरस घोड़े की पीठ पर गुजारे और 17 लाख मुरब्बा मील का इलाका फतेह किया।
सिकंदर के नाम से दुनिया में मारूफ होने वाला आखिरी शख्स यही था, क्योंकि उसकी शुजाअत और बहादुरी के किस्से पूरी दुनिया में मशहूर थे। चुनाचे बाज मुफस्सिरीन ने उसे भी जुल्करनैन कहना शुरू कर दिया, जबकि ये शख्स आतिश परस्त और मुशरिक था। ताहम कुरान मजीद में जिस जुल्करनैन का जिक्र है, उनके मोमिन और साले होने पर सबका इत्तेफाक है। अल्लामा इब्ने कसीर रहमतुल्लाह अलैह ने इब्ने असाकिर रहमतुल्लाह अलैह के हवाले से अल बदाया व नहाया में सिकंदर आजम का पूरा शजरा नसब लिख डाला है। वो फरमाते हैं कि यही वो सिकंदर है जो यूनानी, मिस्री, मकदूनी के नामों से मारूफ है। रूम की तारीख इसके नाम से चलती है। इसने अपने नाम पर इस्कंदरिया शहर आबाद किया, उसी ने दारा को कत्ल किया और मुल्क फारिस फतह किया। लेकिन ये शख्स मुशरिक था और जुल्करनैन की पैदाइश से 2000 साल बाद पैदा हुआ। चुनाचे इस शख्स को जुल्करनैन करार देना सरासर गलती है। अल बदाया व नहाया सफ़ा नंबर 106। 20वीं सदी के आगाज तक अक्सर मुफस्सिरीन जुल्करनैन से नावाकिफ थे। चुनाचे 1300 साल तक आमतौर पर सिकंदर आजम ही को जुल्करनैन समझा जाता रहा। इसकी वजह ये थी कि कुरान करीम में जुल्करनैन की फुतूहात का जिक्र जिस अंदाज में हुआ है, ये अंदाज सिकंदर आजम की फुतूहात से मिलता जुलता है। लेकिन हकीकत यह है कि जुल्करनैन की सीरत का वो नक्शा जो कुरान मजीद ने पेश किया है, उसकी सिकंदर आजम की सीरत के साथ कतई कोई मुनासबत नहीं। बयानुल कुरान जिल्द नंबर 4 सफ़ा नंबर 381। अल्लामा इब्ने कसीर रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि हकीकत ये है कि कुरान करीम में जिन बुजुर्ग शख्सियत का तज़किरा है, वो सिकंदर रूमी, यूनानी, मकदूनी से 2000 साल पहले हजरत इब्राहिम खलीलुल्लाह अलैहिस्सलाम के ज़माने में बादशाह थे और हजरत खिज़र अलैहिस्सलाम उनके वजीर थे। वो सल्फ सालिहीन के हवाले से ये रिवायत भी तहरीर फरमाते हैं कि हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम के ज़माने में जुल्करनैन पाप्यादा अदाई हज के लिए मक्का मुकरमा पहुँचे। हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम को उनके आने का इल्म हुआ तो उन्होंने मक्का मुकरमा से बाहर आकर जुल्करनैन का इस्तकबाल किया और उन्हें दुआएं देने के साथ कुछ वसीयतें और नसीहतें भी फरमाईं। बहवाला अल बदाया व नहाया सफ़ा नंबर 108। अल्लामा इब्ने कसीर रहमतुल्लाह अलैह तफसीर इब्ने कसीर में बहवाला अजरकी तहरीर फरमाते हैं कि इस मौके पर जुल्करनैन ने हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम के साथ काबे का तवाफ भी किया और कुर्बानी भी दी। बहवाला मुआरिफुल कुरान जिल्द नंबर 5 सफ़ा नंबर 631। मौलाना अबुल कलाम आज़ाद ने अपनी मशहूर तफसीर तर्जमानुल कुरान में इस मौजू पर दलाइल के साथ ये साबित किया है कि कदीम ईरान का बादशाह कंजूरस या साइरस ही जुल्करनैन था। मौलाना अबुल कलाम की तहकीक की अहम बुनियाद वो मालूमात हैं जो शाह ईरान रजा शाह पहलवी के दौर में एक खुदाई के दौरान दस्तयाब हुई थीं, जिनमें उस अजीम बादशाह का एक मुजस्मा और मकबरा भी दरियाफ्त हुआ था। उस खुदाई से मिलने वाली मालूमात की बुनियाद पर शाह ईरान रजा शाह पहलवी ने उसकी 2500 साला बरसी मनाने का खुसूसी एहतमाम भी किया था। दरियाफ्त शुदा मुजस्मे के सर पर जो ताज था, उसमें 2 सींग मौजूद थे, जिससे ये साबित हुआ कि यही ईरानी बादशाह कंजूरस या साइरस था जो तारीख में जुल्करनैन के लक़ब से मशहूर हुआ। बहवाला बयानुल कुरान सफ़ा नंबर 382। मौलाना हिफ्जुर रहमान ने अपनी किताब किस्ससुल कुरान में जुल्करनैन से मुतल्लिक बड़ी तफसील से बहस की है कि जुल्करनैन मज़कूर फिल कुरान फारिस का वो बादशाह है जिसे यहूदी खोरस, यूनानी साइरस, फारसी गोरश और अरब कैक्सरो कहते हैं, जिसका जमाना हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम से बहुत बाद अंबियाए बनी इसराइल में दानियाल अलैहिस्सलाम से बताया जाता है, जो सिकंदर मकदूनी कातिल दारा के जमाने के करीब करीब हो जाता है। मगर मौलाना मौसूफ ने भी इब्ने कसीर रहमतुल्लाह अलैह की तरह इसका शिद्दत से इनकार किया है कि जुल्करनैन वो सिकंदर मकदूनी जिसका वजीर अरस्तु था नहीं हो सकता, क्योंकि वो मुशरिक और आतिश परस्त था, जबकि जुल्करनैन मोमिन और सालेह था। बहवाला मुआरिफुल कुरान सफ़ा नंबर 632। शेखुल इस्लाम हजरत मौलाना शबीर अहमद उस्मानी रहमतुल्लाह अलैह तहरीर फरमाते हैं कि मजमूई रिवायात से जाहिर होता है कि जुल्करनैन हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम के मुआसिर थे और उनकी दुआ की बरकत से हक ताला ने खारिक आदत सामान व वसाइल अता फरमाए थे, जिनके जरिए उन्हें मशरिक व मगरब के सफर और महिरुल उकूल फुतूहात पर कुदरत हासिल हुई। हजरत खिज़र अलैहिस्सलाम उनके वजीर थे, शायद इसीलिए कुरान करीम ने हजरत खिज़र अलैहिस्सलाम के किस्से के साथ उनका किस्सा बयान फरमाया। कदीम शुराए अरब ने अपने अशार में जुल्करनैन का नाम बड़ी इज्जत से लिया है और उनके अरब होने पर फख्र करते रहे हैं। इससे जाहिर होता है कि जुल्करनैन
عہد تاریخی سے پہلے کہ کوئی جلیل القدر عرب بادشاہ تھے۔ حال ہی میں یورپ کے ماہرین آثار قدیمہ نے قدیم سامی عربوں کی متعدد عظیم الشان سلطنتوں کا سراغ لگایا ہے جن کا تاریخی کتب میں کوئی ذکر نہیں ملتا۔ مثلاً بادشاہ حمورابی جو غالباً حضرت ابراہیم علیہ السلام کے عہد میں ہوا اور اسے دنیا کا سب سے پہلا مقنن کہا گیا۔ اس کے بنائے گئے قوانین مینارۂ بابل پر کندہ ملے ہیں۔ ذوالقرنین بھی انہی میں سے کوئی بادشاہ ہوں گے۔ تفسیر عثمانی صفحہ نمبر 404۔ سید ابو العلا مودودی رحمۃ اللہ علیہ تحریر فرماتے ہیں کہ یہ مسئلہ قدیم زمانے سے اب تک مختلف رہا ہے کہ یہ ذوالقرنین جس کا یہاں ذکر ہو رہا ہے کون تھا۔ قدیم زمانے میں بالعموم مفسرین کا میلان سکندر کی طرف تھا، لیکن قرآن مجید میں اس کی جو صفات و خصوصیات بیان کی گئی ہیں وہ مشکل ہی سے سکندر پر چسپاں ہوتی ہیں۔ جدید زمانے میں تاریخی معلومات کی بنا پر مفسرین کا میلان زیادہ تر ایران کے فرمان روا خورس، خسرو یا سائرس کی طرف ہے، اور یہ نسبتاً زیادہ قرین قیاس ہے، مگر بہرحال ابھی تک یقین کے ساتھ کسی شخصیت کو اس کا مصداق نہیں ٹھہرایا جا سکتا۔ سید مودودی رحمۃ اللہ علیہ تحریر فرماتے ہیں کہ قرآن مجید جس طرح ذوالقرنین کا ذکر کرتا ہے اس سے ہمیں 4 باتیں وضاحت کے ساتھ معلوم ہوتی ہیں۔ ایک، ان کا لقب ذوالقرنین۔ دوسرا، بڑا فرمان روا اور فاتح۔ تیسرا، ایسا فرمان روا جس نے یاجوج ماجوج کے حملوں سے اپنی مملکت کو بچانے کے لیے پہاڑی درے پر مستحکم دیوار بنائی۔ چوتھا، خدا پرست اور عادل فرمان روا۔ سید ابو العلا مودودی رحمۃ اللہ علیہ فرماتے ہیں کہ نزول قرآن سے پہلے جتنے مشہور فاتحین عالم گزرے ہیں ان میں سے خورس ہی میں ذوالقرنین کی علامات پائی جاتی ہیں۔ تاریخی بیان کے لیے صرف اتنا ذکر کافی ہے کہ خورس ایک ایرانی فرمان روا تھا جس کا عروج 549 قبل مسیح کے قریب زمانے میں شروع ہوا۔ اس نے چند سال کے عرصے میں الجبال اور ایشیائی کوچک کی سلطنتوں کو مسخر کرنے کے بعد 539 قبل مسیح میں بابل کو بھی فتح کر لیا، جس کے بعد پھر کوئی طاقت اس کے راستے میں مزاحم نہیں رہی۔ اس کی فتوحات کا سلسلہ سندھ اور موجودہ ترکستان سے لے کر ایک طرف مصر اور لیبیا تک اور دوسری طرف تھریس اور میقدونیہ تک وسیع ہو گیا، اور شمال میں اس کی سلطنت کفکاس، کاکیشیا اور خوارزم تک پھیل گئی۔ عملاً اس وقت کی پوری مہذب دنیا اس کی تابع فرمان تھی۔ سید ابو العلا مودودی رحمۃ اللہ علیہ فرماتے ہیں کہ تعین کے ساتھ اسے ذوالقرنین قرار دینے کے لیے ابھی مزید شہادتوں کی ضرورت ہے، تاہم کوئی دوسرا فاتح قرآن کی بتائی ہوئی علامات کا اتنا بھی مصداق نہیں جتنا خورس ہے۔ بحوالہ تفہیم القرآن، مولانا احمد رضا خان بریلوی رحمۃ اللہ علیہ تحریر فرماتے ہیں کہ ذوالقرنین کا نام اسکندر ہے۔ یہ حضرت خضر علیہ السلام کے خالہ زاد بھائی ہیں۔ انہوں نے اسکندریہ کی بنیاد اور اس کا نام اپنے نام پر رکھا۔ حضرت خضر علیہ السلام ان کے وزیر تھے۔ دنیا میں ایسے 4 بادشاہ ہوئے ہیں جو تمام دنیا پر حکمران تھے، 2 مومن اور 2 کافر۔ عنقریب ایک 5ویں بادشاہ اس امت سے ہونے والے ہیں جن کا اسم مبارک امام مہدی ہے۔ ان کی حکومت تمام روئے زمین پر ہوگی۔ ذوالقرنین کی نبوت میں اختلاف ہے۔ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا کہ وہ نہ نبی تھے اور نہ فرشتے، بلکہ اللہ سے محبت کرنے والے بندے تھے۔ اللہ نے انہیں محبوب بنایا۔ ذوالقرنین نے کتابوں میں دیکھا کہ اولاد سام میں سے ایک شخص چشمہ حیات سے پانی پیے گا اور اسے موت نہ آئے گی۔ یہ دیکھ کر وہ چشمہ حیات کی طلب میں مغرب و مشرق کی طرف روانہ ہو گئے۔ آپ کے ساتھ حضرت خضر بھی تھے، وہ تو چشمہ حیات تک پہنچ گئے اور انہوں نے پی بھی لیا، مگر ذوالقرنین کے مقدر میں نہ تھا، انہوں نے نہ پایا۔ بحوالہ کنز ایمان، صفحہ نمبر 436۔ امام بخاری رحمۃ اللہ علیہ نے ذوالقرنین کے واقعے کو حضرت ابراہیم علیہ السلام کے تذکرے سے قبل نقل کیا ہے، اور اس کی شرح کرتے ہوئے حافظ ابن حجر تحریر کرتے ہیں کہ امام بخاری رحمۃ اللہ علیہ نے ذوالقرنین کے واقعے کو حضرت ابراہیم علیہ السلام کے تذکرے سے قبل اس لیے بیان کیا ہے کہ وہ ان لوگوں کے قول کو کمزور کرنا چاہتے ہیں جو سکندر یونانی کو ذوالقرنین کہتے ہیں۔ اور پھر حافظ ابن حجر رحمۃ اللہ علیہ نے اپنی جانب سے 3 وجوہ بیان کر کے یہ ثابت کیا ہے کہ سکندر یونانی کسی طرح بھی قرآن شریف میں مذکورہ ذوالقرنین نہیں ہو سکتا۔ انہوں نے یہ بھی تصریح کی کہ جن حضرات نے سکندر یونانی مقدونی کو ذوالقرنین کہا ہے غالباً انہیں اس روایت سے مغالطہ ہوا ہے جو طبری نے اپنی تفسیر اور محمد بن ربیع نے کتاب الصحابہ میں نقل کی ہے، اور جس میں اسے رومی اور بانی اسکندریہ کہا گیا ہے۔
مگر یہ روایات ضعیف اور ناقابل اعتماد ہیں۔ بحوالہ فتح الباری جلد نمبر 6 صفحہ نمبر 292۔ حضرت مولانا مفتی محمد شفیع سورہ کہف کی تفسیر کے دوران ذوالقرنین سے متعلق متعدد روایات کا ذکر کرتے ہوئے فرماتے ہیں کہ میرا مقصد ان تمام روایات کے نقل کرنے سے صرف اتنا تھا کہ ذوالقرنین کی شخصیت اور ان کے زمانے سے متعلق علماء امت اور ائمہ تاریخ و تفسیر کے اقوال سامنے آ جائیں۔ ان میں سے کس کا قول درست ہے یہ میرے مقصد کا جز نہیں، کیونکہ جن امور کا نہ قرآن نے دعویٰ کیا نہ حدیث نے نہ انہیں بیان کیا، ان کے معین و مبین کرنے کی ذمہ داری بھی ہم پر نہیں، اور ان میں جو قول بھی راجح اور صحیح قرار پائے انہیں مقصد قرآنی ہر حال میں حاصل ہے۔ بحوالہ معارف القرآن صفحہ نمبر 633۔ اوپر ذوالقرنین کے نام و نسب اور زمانے وغیرہ سے متعلق مختلف اقوال تحریر کیے گئے ہیں۔ ناظرین، اب تک ذوالقرنین کے نام و نسب اور زمانہ وغیرہ سے متعلق مختلف اقوال آپ کو بتائے گئے ہیں۔ قرآن کریم نے انہیں غیر ضروری خیال کرتے ہوئے زیادہ بحث مباحثے سے شروع ہی میں منع فرما دیا ہے۔ اگر نام، نسب اور زمانے وغیرہ کا احوال ضروری ہوتا تو قرآن کریم اور احادیث مبارکہ میں ان کا ذکر فرمایا جاتا۔ سورہ الکہف کی آیات 84-85 میں اللہ تعالیٰ ارشاد فرماتا ہے کہ ہم نے اسے زمین میں تمکن عطا کیا تھا اور اسے ہر طرح کے اسباب و وسائل مہیا کیے تھے، تو اس نے ایک مہم کا سر و سامان کیا۔ آگے آیت میں ذوالقرنین کے سفر کا ذکر ہے۔ ذوالقرنین نے اللہ تعالیٰ کی ہدایت کے مطابق اپنی لشکر کشی کا آغاز مغربی علاقوں سے کیا اور مختلف ممالک فتح کرتا ہوا بحیرہ روم کے ساحل تک جا پہنچا۔ چونکہ اس زمانے میں دنیا کی حدود کا علم لوگوں کو نہیں تھا، چنانچہ ذوالقرنین اور اس کے لشکر نے بھی یہی خیال کیا ہوگا کہ ہم مغرب میں دنیا کے آخری حصے تک پہنچ گئے ہیں اور آگے سمندر ہے۔ ساحل پر انہیں سورج غروب ہوتا ہوا نظر آیا تو وہ اس جگہ کو مغرب الشمس، سورج کے غروب ہونے والی جگہ سمجھے، جس کا ذکر اللہ تعالیٰ نے سورہ کہف کی آیت 86 میں فرمایا ہے۔ ترجمہ یہ کہ وہ سورج ڈوبنے کی جگہ پہنچ گیا اور اسے دلدل کے چشمے میں ڈوبتا ہوا پایا۔ اس چشمے کے پاس اسے ایک قوم ملی۔ ہم نے کہا، اے ذوالقرنین، تم چاہو تو انہیں سزا دو اور چاہو تو ان میں حسن سلوک کا معاملہ کرو۔ سورہ کہف آیت 86۔ ذوالقرنین فاتح کی حیثیت سے اس مغربی علاقے میں داخل ہوا تھا اور مفتوح قوم اس کے بس میں تھی۔ یہاں اللہ تعالیٰ کو اپنے نیک بندے کا امتحان لینا مقصود تھا، چنانچہ فرما دیا کہ یہ مفتوح قوم اب تیرے آگے بے بس ہے، تو چاہے تو ان سب کو قتل کر دے اور چاہے تو ان کے ساتھ حسن سلوک کا معاملہ کر۔ لیکن ذوالقرنین بھی اللہ کے برگزیدہ بندے تھے، وہ ظلم و زیادتی یا بلا وجہ خون خرابہ کیوں کرتے؟ چنانچہ انہوں نے اس قوم کے ساتھ حسن سلوک کا معاملہ کیا۔ مغربی مہم سے فارغ ہونے کے بعد ذوالقرنین نے مشرقی علاقوں کی جانب پیش قدمی کا منصوبہ بنایا اور ملک فتح کرتا ہوا مشرق کی جانب سورج طلوع ہونے کے مقام تک پہنچ گیا۔ سورہ کہف آیت 90۔ ڈاکٹر اسرار احمد فرماتے ہیں کہ اس مہم کے سلسلے میں تاریخی طور پر مکران کے علاقے تک ذوالقرنین کی پیش قدمی ثابت ہے، واللہ عالم۔ ممکن ہے ساحل مکران پر کھڑے ہو کر انہوں نے محسوس کیا ہو کہ وہ اس سمت میں بھی زمین کی آخری حد تک پہنچ گئے ہیں۔ بیان القرآن جلد نمبر 4 صفحہ نمبر 384۔ یہاں اس نے ایسی وحشی قوم دیکھی جو دھوپ سے بچنے کے لیے کوئی بندوبست نہ کرتے تھے، نہ مکان نہ خیمہ، یہاں تک کہ لباس وغیرہ کے استعمال سے بھی واقف نہ تھے۔ مشرقی علاقوں کی مکمل فتح کے بعد ذوالقرنین نے ان کے ساتھ بھی وہی معاملہ کیا جو مغربی قوم کے ساتھ کیا تھا۔ ذوالقرنین نے انتہائی مغرب اور انتہائی مشرق کے علاقے فتح کرنے کے بعد ایک اور جانب سفر کا قصد کیا۔ مفسرین لکھتے ہیں کہ یہ سفر شمال کے کوہستانی سلسلوں کی جانب تھا، یہاں تک کہ وہ 2 پہاڑی سلسلوں تک جا پہنچا، جس کے داہنی جانب مشرق میں بحیرہ کیسپین تھا اور دوسری طرف مغرب میں بحیرہ اسود۔ ان دونوں سمندروں کے ساحلوں کے ساتھ ساتھ 2 پہاڑی سلسلے چلتے ہیں اور انہی شمالی پہاڑی سلسلوں کی درمیانی گزرگاہ سے وحشی قبائل یاجوج ماجوج اس علاقے پر حملہ آور ہوتے تھے۔ یہ غیر مہذب لوگ ذوالقرنین کی زبان سمجھنے سے قاصر تھے، تو اسی طرح ذوالقرنین اور اس کا لشکر بھی ان لوگوں کی زبان سے ناآشنا تھا۔ یہاں کے رہنے والے یاجوج ماجوج کی وحشیانہ طرز عمل سے بہت زیادہ جانی نقصان اٹھا چکے تھے اور ہر وقت ڈر اور خوف کے عالم میں رہتے تھے۔ چنانچہ ان لوگوں نے ذوالقرنین اور اس کے لشکر کو نجات دہندہ جان کر کسی نہ کسی طرح اپنا مدعا بیان کیا اور یاجوج ماجوج کے ظلم و ستم سے نجات دلانے کی فریاد کی۔ صحیح بخاری کے مطابق نسل انسانی میں یاجوج ماجوج 2 وحشی قومیں ہیں،
उनकी तादाद दूसरी इंसानी नस्लों के मुकाबले में ज्यादा होगी और उन्हीं से जहन्नम ज्यादा भरी जाएगी। बहवाला सही बुखारी तफसीर सूरा हज। सूरा कहफ में अल्लाह ताला फरमाता है कि उन्होंने कहा, ऐ जुल्करनैन, याजूज माजूज इस मुल्क में बड़े फसादी हैं, तो क्या हम आपके लिए कुछ खर्च का इंतजाम करें, इस शर्त पर कि आप हमारे और उनके दरमियान एक दीवार बना दें। जुल्करनैन ने कहा, मेरे अख्तियार में मेरे परवरदिगार ने जो दे रखा है वही बेहतर है। अलबत्ता तुम मेरी मदद कुव्वत और ताकत के जरिए करो। मैं तुम्हारे और इनके दरमियान एक मजबूत ओट बना दूंगा। मुझे लोहे की बड़ी बड़ी चादरें ला दो। यहाँ तक कि जब उन दोनों पहाड़ों के दरमियान दीवार बराबर कर दी तो हुक्म दिया कि आग तेज जलाओ, यहाँ तक कि लोहे की चादरें तेज आग से सुर्ख हो गईं। फिर कहा कि अब मेरे पास तांबा लाओ ताकि इस पर पिघला कर डाल दूं। बस उनमें उस दीवार के ऊपर चढ़ने की ताकत न रही। मुबारका है कि याजूज माजूज हर रोज इस दीवार को खोदते हैं और फिर कल के लिए छोड़ देते हैं, लेकिन जब अल्लाह की मशीयत उनके खुरूज की होगी तो फिर वो कहेंगे कि कल इंशाअल्लाह इसको खोदेंगे, और फिर दूसरे दिन वो उससे निकलने में कामयाब हो जाएंगे और जमीन में इस कदर फसाद फैलाएंगे कि लोग किला बंद हो जाएंगे। ये आसमानों पर तीर फेंकेंगे जो खून आलूद लौटेंगी। बिलाखिर अल्लाह ताला उनकी गुदियों पर ऐसा कीड़ा पैदा फरमाएगा जिससे उनकी मौत वाक़े हो जाएगी। बहवाला जामे तिर्मिजी और मसनद अहमद। इतना अजीमुल शान कारनामा अंजाम देने के बाद भी जुल्करनैन की जबान पर कोई कलमा फख्र नहीं आया, बल्कि उन्होंने कहा, ये मेरे परवरदिगार की मेहरबानी है। जब मेरे परवरदिगार का वादा आ पहुंचेगा तो इसे ढाकर हमवार कर देगा और मेरे परवरदिगार का वादा सच्चा है। सूरा अल कहफ आयत 98। मौलाना मुफ्ती मोहम्मद शफी मारुल कुरान में तहरीर फरमाते हैं कि हजरत मौलाना अनवर शाह कश्मीरी ने अपनी किताब अकीदतुल इस्लाम फी हयात ईसा अलैहिस्सलाम में याजूज माजूज और जुल्करनैन की दीवार का हाल अगरचे ज़िमनी तौर पर बयान फरमाया है, मगर जो कुछ बयान किया है वो तहकीक और रिवायात के आला मयार पर है। आपने फरमाया कि मुफसिद और वहशी इंसानों की बर्बादी से हिफाजत के लिए मुख्तलिफ बादशाहों ने अपने जमानों में उनमें से एक नहीं बहुत सी जगहों में दीवारें बनाई। उनमें से ज्यादा बड़ी और मशहूर दीवार चीन है, जिसका तूल अबुल हयान अंदलुसी दरबार ईरान के शाही मौरिख ने 1200 मील बताया है। दीवार जुल्करनैन के सिलसिले में शाह साहब ने कोहे काफ कफकास की सद यानी दीवार को तरजीह दी है। मारुफुल कुरान 650 से 653। नाजरीन, आज की वीडियो में हमने जुल्करनैन के किस्से में मुतजाद आरा का मुशाहिदा किया। मसलन कहीं जुल्करनैन को अरबी कहा गया तो कहीं अजमी ईरानी। किसी ने उसकी बादशाहत का दौर 2000 साल कबल मसीह से पहले हजरत इब्राहिम खलीलुल्लाह अलैहिस्सलाम के जमाने में जाहिर किया तो कहीं दारा से जंग और 539 कबल मसीह में बाबुल का फातेह करार दिया। किसी ने उसे वली कहा तो किसी ने नबी, जबकि इस बात पर इत्तफाक था कि जुल्करनैन अल्लाह का नेक और मोमिन बंदा था। लेकिन 1300 साल तक लोग एक मुशरिक बादशाह सिकंदर आजम को जुल्करनैन समझते रहे। जुल्करनैन के नामो नसब और जमाना वगैरह से मुतल्लिक ये तमाम रिवायात उन कदीम तारीखी रिवायात का मजमुआ है जिन्हें यहूदियों ने अपनी मर्जी और मंशा के मुताबिक तब्दील करके तहरीर किया है। यहूदी जुल्करनैन को अपना निजात दहंदा समझते हैं। उनके नजदीक जुल्करनैन वो अजीम बादशाह है जिसने बनी इसराइल को 539 कबल मसीह में बाबुल की जाबिर हुकूमत के जबर कहर से निजात दिलाई और यरूशलेम यानी फलस्तीन आजाद करवाया। अगर जुल्करनैन का हसब नसब नामा जमाना जानना उम्मत के लिए जरूरी होता तो अल्लाह ताला किस्से के दौरान ही मुतल्ला फरमा देता, लेकिन अल्लाह ताला ने सूरा अल कहफ के शुरू में फरमा दिया कि खामखा गैर जरूरी बातों की खोज लगाने से परहेज करो और इस पर बहस मुबाहिसा भी न करो। ये सब गैर जरूरी बातें हैं, यानी जो बातें अल्लाह और उसके नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुबहम रखी हैं उन्हें मुबहम ही रहना चाहिए। नाजरीन, हम ये उम्मीद करते हैं कि आपको हमारी आज की ये वीडियो जरूर पसंद आई होगी। अगर आपको हमारी आज की ये वीडियो पसंद आई है तो आपसे गुजारिश करते हैं कि आप हमारे चैनल दस्तूर हयात को जरूर सब्सक्राइब कर लें और साथ ही लगे बेल के बटन को भी प्रेस कर लें ताकि आपके पास हमारी आने वाली मजीद मालूमाती वीडियोस का नोटिफिकेशन बर वक्त मिलता रहे। सब्सक्राइब के साथ साथ हमारी वीडियो को लाइक भी करें और अपनी कीमती राय का इजहार कमेंट्स में जरूर करें। नाजरीन, हमारे चैनल दस्तूर हयात को इसी तरह से देखते रहिए। हम फिर हाजिर होंगे एक नए मौजू के साथ। अल्लाह ताला आपका और हमारा हामी और नासिर हो। आमीन।